बड़ी मोटके आयल छै, उ कहै छै हमे मरर छियै, तू कोन खेत में पानि लगल काम छी ओने गथल। दादी गे दादी। अरे पोता। गे दादी। की कहै छै रे पोता? बढ़िया से मरर एलो तोरा देखै ले, बढ़िया से बनि छनि कहिहे। रे पोता आब की रे लिए तऽ पहिले रे। दादी गे। हाँ। तोर गाल गाल चटकल छौ ने, ओहिमे पानि सखा भरि लिए। आबै ले दे सुखना काटू। जोर लगैया। बुढ़िया गे आज दिन चाललै नहीं मार रे दिया अपनो दुआ रहने। बुढ़िया रबरल ने। आजू दिन चाला लई ने हे मरनिया अपनो दुआ रहने। सोना के महा आलिया रे दुलारी के रे। आजू दिन आबियो रे गे दुलारिया अपनो दुआ रहने। बुढ़िया के चाला नहीं गेने आजू दीना चाला नहीं रहे मरनिया दुआ रहने। आजू के राती दिन माने के बुढ़िया के ने। आजू दिन चललो रे मरल लिया दुआ रहे रे। स्वर्ग महान अलिया रे। क्या हो गया? बुढ़िया के चाला नहीं गेने। आजू दीना चाला नहीं रहे मरनिया अपनो दुआ रहने। आजू केरा चला नहीं रे, आजू दिना चला नहीं रे, मरल लिया दुआ रहे रे। आजू दीना चला रहने, आजू दीना चला रहने, मरनिया अपनो दुआ रहने। बुढ़िया के चला रहने, आजू दिना चला नहीं रे, मरल लिया दुआ रहे रे। बुढ़िया के चला रहने, आजू दीना चला रहने, मरनिया अपनो दुआ रहने। बुढ़िया चला नहीं रे, आजू दिना चला नहीं रे, मरल लिया दुआ रहे रे। बुढ़िया के चुप रहने, आजू दीना चुप रहने, मरनिया अपनो दुआ रहने। दादी गे। गे दादी। की कहै छी गे? कने गेली गे? दादी गे। दादी। एके बोल ने। गे। दादी गे। एके हे, तू देखै नहि छी गे? एने छी तू। हाँ, की बात रही गे? की कहबो? हाले पको। कथी छै, की बात रही गे? एने आई एने। बोल आ ने। आ जाने छी के लो यो? के एलै गे? मरल बाबा एलो यो। से की बात छै? मरल रहे तऽ फेंक देती। बोले रहेंगे। की कहलको? कहलकै जो बरखी माय के बोले नहीं जा। पुछली नहि जे कोन जरूरी छै? तोहर बरखी छियो। एगे के ना बात करै छी? कहलकै जो बरखी माय के बोले नहीं जा। एते जे हे गे, एते जल्दी छो लए के जाही, बड़ा जल्दी छै एकरा। एगे से कोन जरूरी रहे गे? केकरा? मरर जी के। की कहबो? मरर जी चलते। जबी? हाँ, चले। केना के? केना के जेबै? बुल के जेबै। तोरा ट्रेन से लए जेबो। हमे ट्रेन पर नहीं चढ़ै छियै। ट्रेन के नाम सुनी ने। कोन कोन ट्रेन छौ? एगो जानकी एक्सप्रेस। हाँ। आ एगो 8 बाजार। हाँ। एगो नया एलै है, वंदे भारत। ई छियो जनसाधारण आ उ छियो वंदे भारत। ठीके छै, चलते, वंदे भारत से जाइ छियै। चल। यात्रीगण कृपया ध्यान दें। सुशील 55 5 सवारी गाड़ी जो जदिया से चल के त्रिवेणीगंज तक जाती है, एक नंबर पे खड़ी है। आगे तू जानै छी जे हम ट्रेन पर चढ़ै छियै? तब हमरे पचर जो। किए? बैटिक वाला गाड़ी पर आए बाबा भागा ले यो। ए ये मामा ये भागा ले यो। आयो भागा ले। जियो जियो हो। ए यो जय भैया समाज बाबा। ए। ए। आगे हे, आइ निकला जा छै। की भेलो? हे के हे। तकली जे केना करलकै? है ना, सुनी ना, एहि दने घुमा के, ओहि दने घुमा के, ओहि दने घुमा के जल्दी लए जाही। चल हमरा को। ठीके छै, चले। आते चल गे। हेलो। आते चाल। जय हो, जय हो। गे जय बई गे बरकी मार। गे जय बई गे या पादो ए दुआ अरिया। ए एक एक ई लए जाइ छै तऽ तोरा उठा के बजारे छै। देखलू तखनी आगे आइ नहि जा छै। की भेलो? सुथर नहीं आनो तो चल। और भागल छै हम। आबि गेलै हे, आबि गेलै, देखा दे मरर बाबा। ए छौ। आगे ई मरर छियै? ए जा। और भागल कतऽ छै मरर जी के? ए आगे। या एने छै, हे या कनिटा कम कर। जबी? आगे हे, ई मरर छै गे? ना छियो। फिर भागल तू। मरर जी। हाँ बड़की माँ। कखने एलहो बेटा? 2 घंटा से हम चिल्ला रहल छी। खाना खैलो? पूरा नाश्ता पुस्तान कर लियो। मरर मुरही जी। मुरही चुरा के नाश्ता कैलहो ने? से कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा पर एलहो? बेगर जरूरी के कोई ककरो द्वार पर जाइ छै? मरर जी। हाँ। एते दिना नहीं आबे रहो हमरा दरवाजा पर, आज कोनो एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा आयल होए? चलिए, पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में मेघा कुमारी जी की तरफ से शानदार 10 रुपए का पुरस्कार है। जय हो, दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बड़की माँ। हाँ बेटा। अच्छा, ई का हेलो। तोहर बेटा जे रहो ज्योति महाराज। हाँ। बनकल्ली के जे गेल रहो घूर के आपस एलो कि नहीं एलो? नहीं लोग है। मरर जी हो, ई बात क्या पूछल हो बेटा? 12 बरस से बनकल्ली गेल रहो, घूर के नहीं एलो यार। मरर जी, जय दिन से हमर बेटा पोपीपुर से बनकेली के चल गेले मरर जी, हाँ ऐ पोपीपुर नंदग्राम के सर समाज कोई हमारा दरवाजा पर नहीं आवे रहो आ। लेकिन मरर जी, हमरा बेटा के बारे में पूछे छो हो। हे हो पारहा बा रिसा मरारा जी, पोप पुराना गरिया में बीता लई। पोप पुराना गरम मरारती। हाँ बोल। नहीं अइला हो हमारो हो तू दुआ रब्बे। चले पुरस्कार पर आप है राधिका चंदा जी की तरफ से शानदार 10-10 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। और आइए आप है मृत्युंजय बाबूजी के मम्मी जी की तरफ से शानदार 10 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहो कौने जा रूरी मरारा जी, हाँ बोल ना। पोप पुराना गरिया में लागला। आजु अइला हो हमारो हो तू रब्बे। एक बार की मां देखी बात का बहलावे ने सब जाने ये पोपीपुर नगर में कि हमारे तोरा द्वार पर 12 बरस बाद एली गई है। सत सत बताइए कते दिन पहले हुई है क्या? मरर जी, हमरा ओते बात के ठिकाना नहीं रहे ये बेटा, लेकिन 12 बरस में कुछ कमी छ जरूर बा। ना, बात सही कल। है 12 बरस भए गेलै, कमी छै कहै छै कम छै। हाँ तो ऊ तो कह दिल के 12 बरस भए गेलै। नहीं हम कहै छै 12 बरस में कम छै, गे 12 बरस भए ने गेलो। नहीं मरर जी, 12 बरस नहीं बीतले ये हे बेटा। गे, तू अखनी कहली ना 12 बरस बीत गेल छै। मरर जी को माने मतलब से कहले कि 12 बरस के बाद एलो ये। हे गे बड़की माय, हाँ है ने यान है ने ओने हुसिल दे छो। हाँ बोलो ने बेटा। बड़की माय। हाँ बाबू। अच्छा ऐसा गप के छोड़, 12 बरस बाद एलिए तो कही बेटा के समाचार, बेटा ठीक छौ ने? बाबू हो, हमर बेटा जय देश जय बन गेलै बाबू। हैं? बेटा के कोई संदेश कोई समाद नहीं है बेटा। ले हमें तो कहलिए तोहर बेटा चलि आयल हेतै ते हमें कहलिए पूछ ले छियै, नहीं एलो ये? नहीं बाबू, नहीं एलै बेटा। सुनला ना, नहीं लो। तो ठीके तो नहीं कल बेटा। कल। अच्छा नहीं एलै तो समाचार तो भेजने हेतो चिट्ठी में। मरर जी, तोरा कहले ने कि हमर बेटा जय बन गेलै ये, ओतऽ से कोई सर समाद आवे वाला नहीं है बेटा। कोनो समादो ने भेजलको ये? केओ समाद नहीं भेजलक बाबू। आहा, लेकिन बड़की में तोहर बेटा बड़ी नेक रहो। मरर सुनी जी हो। सुनी बड़की माई, केना के तोहर बेटा अयतौ? से की भेलै बेटा? वएह आदमी लौट के आबै छै जे जिंदा रहै छै, तोहर बेटा चलि गेलो मरि गेलो। मरर जी, हाँ ई बात नहीं बोली हो बेटा। ए हो, सही बात छियै ने? हाँ बात सही छियै। मरर जी हो, ई बात नहीं बोली हो कि तोहर बेटा मर गेलो। ठीके कहे छौ, मर गेलो तोहर हे बेटा। हो बेटा के कहा दाना मरारा जी, कानली अली पा, कलनी हो दूलरा। जहाँ तू मर के आवे जो। कानली बड़की माय, हाँ बेटा। तू की कहै छी, तोहर बेटा नहीं मरलो? नहीं बेटा, अगर हमर बेटा बनकेली में मर जतिए मरर जी तो हमरा जरूर कह देतिए गे माता जी। सुन ही कहै छो बड़की माय। हाँ। जैसे में मैं तोहर बेटा के नली के जाय रहो। हाँ बोलो ने। तोरा बेटा के शरीर में लहू बीज के पमार चले रहे ने? हाँ बाबू, लहू बीज के पमारा चले रहे बेटा। तोहर बेटा दुर्बल रहो, दुर्बल कंचन काया टूटल रहो, कोढ़िया कुष्ठ के बीमारी रहो। बात ठीक कहै छो बाबू। आब कही बड़की माय कि कोढ़िया शरीर कोढ़िया घा वाला केना ओते दूर चल जेते? जे समांग ला रेप करे या उ बन चल जेते गे? मरर जी, हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार लिए बाबू। हे न सुन। हाँ। तोहर बेटा धर्मराज बाबा के पंजियार लो, कुछ रहे ना। बोलो ने। तोहर बेटा जिंदा नहीं छो, तोहर बेटा मर गेलो। नहीं मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा। हे गे बड़की माय। हाँ। तोहर बेटा दुर्बल रहो। हाँ बाबू। निर्मल रहो ना? हाँ बेटा। लहू बीज पमार चले रहो ना? बात ठीक कहै छो बाबू। रास्ता पेरा भूल सके रहो? नहीं बेटा। जे आदमी रास्ता पेरा भूल नहीं सके रहे, ई बुझा पड़े छै कि वो आदमी 12 बरस कल्ली बनवास होता है। बाबू, अगर हमर बेटा मर जतिए कल्ली वन में तो हमरा जरूर कह देतिए कि माता जे संसार में नहीं हे गे, नहीं मरले चल, नहीं मरले, लेकिन बेटा का 12 बरस भैन गेलो हैं? नहीं बेटा, 12 बरस में लेट छै खनी बाबू। आज तोरा बेटा के नाम से सब हित मन समाज एलो या आ कुश के कुश पुत्र बना के ला के एलो या। मरर जी। ए वहां जो न अग्निदान है तो अग्निदान बेटा के। जै दिन से हमर बेटा बन के ली गेले मरर जी। हाँ। एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छे बेटा। हे गे। हाँ। धर्म करा के कुछो कर, तोहर बेटा के दाह संस्कार है तो है तो 12 वर्ष में भए गेलो ये। मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा। है ना सुनी। ऐसे भला हमरे संस्कार करती हो बेटा। है ना, है ना, है बेटा ना। के बारे में नहीं पूछी हो बाबू। जे आदमी मर गेलो ओकर काम क्रिया हेतै कि जिंदे लोग के हेतै, ई बता तू। चारना का नामान कारिया। उ सब बात ना है तो। आज दीदा करिया मरारजी। नाही बोली अगुया देहाना यौबा। बता ननेरा। ए! मरर जी। हाँ। प्रणाम करे छी, लेकिन एहन बात नहीं कहबे कि तोरा बेटा के दाह एहने सुन। संस्कार करबो। तोरा और कोई मालिक छौ? मरर जी। हाँ। हमरा घर में हमरा पुतोहु ये बेटा। तो पुतोहुए छौ मालिक? नहीं बेटा, मालिक तो हम छे बाबू, लेकिन कोनो भी काज करे छे तो पुतोहुओ से बुझ समझ ले छे बेटा। तो ठीक छै ने सुन, पुतोह के बोला के बुझ समझ के तब हमरा आर के कह, ता तोरा द्वार पर बैठे छियो। हे हो मरर जी। हाँ। एक बात कहै छी बेटा, बड़ा तोरा आर के जिद कैले छो, बड़ा हंट कैले छो। हमर बेटा जै साउंड दिना कम करो न कनिटा, सीसी मारै छै। साउंड धर्मराज कम। के पंजियार बने रहे बाबू। हाँ। ओ दिना बन से कोयली पकड़ के लाभ लगे रहे बेटा। कोयली? हे हो नचिए हो नचा के सिखैला कोई। हे हो नचिए नचा के सिखैला कोई। दुलारावा सिखैला कई भगतियो हारिए। चलिए पुरस्कार करे आप हैं, आप है प्रभु के दरबार में सोनाक्षी जी की तरफ से 10 रुपए है और आप है रमेश बाबूजी की माता जी की तरफ से 10 रुपए के पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। एक हम नाही मानबौ, हम ना मानबौ के तोहरो बचाना के आया। बड़की माय। हाँ बेटा। एगो बात कहै छो, ध्यान से सुनी। जाय बेटा का कोख से जन्म दलही, बेटा का पोष पाल के जवान कलही, से बेटा तोरा बुढ़ारी अवस्था में छोड़ के चलि गेलो आ ओहि कोयली पर विश्वास करे छै गे? मरर जी, आइ कोली हमरा सोगा गाछ पर बोले रहे बेटा। आइ लेल कहै छै कि हमर बेटा एहि संसार में ये बाबू। समाज के रीत के ओहि कोली फोली से कोनो मतलब नहीं छै। बेटा का 12 बरस भए गेलो, समाज में जकरा 12 बरस खेला भए जाइ छै, ओकर नाम के उसरन भए जाइ छै। एने सुन। हाँ। जे बात कहै छौ वएह बात तू कर पहले। जल्दी ए पूछो ने, जेकरा बोलबी बोला, बुझ समझ के जल्दी कर, कर्म क्रिया लेट भए रहल है। मरर जी, की कहै ले चाहे छो बेटा? तू पुतोह के बोला के बुझ समझ के तब तू हमरा कह, काम क्रिया करभी कि नहीं? ठीक छै मरर जी, अपने बैसियो हमरा दरवाजा पर, हम पुतोह के बजा लै छियै। ठीक छै, बोला। तू हमरा पुतोह के देखबो नहि ने करलहो कहियो। ना, तोरा पुतोह के हम ठीके ने देखलियो। ठीक छै बेटा, बैसू। ठीक छै, बोला। जल्दी से आबू, जल्दी से आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से